ये आंब देखुं 12 मासी आंब आमर ए दिन कौन आंब हुए पुअरिया काटी दे खाइबे बोली 12 मासी आंब मत खंडे दे खाइबा गछ देखी जान देखिए गछ यही गछरे 12 मासी आंब फलता गछ आंब फलता आउ ना कि रे ना गोटाए होता गोटाए कौटी होता हाँ ये घर गोटी होता ये आंब गोटिया 12 मासी आंब ये बौल हो देखु दिन बौल हो सुखी जाइए बौल भी कौन चलो जय जगन्नाथ कह दियो।